भैया देख आगे बढ़ काम कर। आलू खाए के कबारा मुरई की आलू आलू खइले बड़ा एकदम ई त औरु बड़ा तो मोटा मोटा देख के कबार लो। खा आलू रे कहा आलू कबारा आलू खा आइस न मोटा तरह आलू खाए वाला हो देख दू तू खा के तो हम खा लेम। अच्छा ये देखा तनी बैठल बनू। हाँ बैठल तो बा वही पर माटी दे रहल बनी। हां हां जल्दी जल्दी देखी बाबू कितना बढ़िया बढ़िया एकदम लोहो लोहो एकदम भइल बाटे कितना बढ़िया जी। ए जी हाँ बोलो। आलू की भुजिया बना दे। ठीक बा हाँ खा लेम। अच्छा ठीक बा। बाप रे बाप मुरैयो देख ली हाँ मोटा मोटा। रहुआ त बानी खाली मुरैया का फेरा में लागल रहिला। देखी आलू देखी आलू तो देख रहल बनी आलू ठीक बा। ठीक बा। हाँ बाप रे बाप एने जी मूस कोड़ले बाजी कन्ने जी। एने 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 देखी तो हो जी सही कर ले बा माटी डाल दी ओकरा पर बढ़ी आलू। आ तो मूसवा तो पान जाई जी। नहीं मुसबा कैसे तो पाए। बाप रे बाप ठीक ना देखो तो नहीं आलू कितना पूछो बाजी। नहीं बहुत बैठल बा बड़े बड़े बा। बड़े पूछो बा ना। हाँ जी ओ बकी आलू के खेती बढ़िया भइल बा हमनी के। हाँ चली अब सोचे के ना पड़ी। लो जी सालो चल जाए। चल दिनू हाँ सालो चल जाए। चल दी जाएगी बढ़िया बा। कहो भाभी का नैहर गइलू हन त काका कहले बारो। काका कोई नहीं है। हाँ एगो बात कही भैया सुन बताई नहीं बताएं। जान तनी हाँ वही का रहनु उनकरा से जाके भेंट उठ करेंगी। हां कर ले लो भेंट। हां हां काका भइल बा उक बाद बे चुप रही ज्यादा भैया सुन लेनु त हल्ला कर लगी। जा तनी भैया से कहे ले। ना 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 चुप रही चल छोटकी बहनिया से शादी करा देबो ना हाँ, इस साल करवा भैया दे। से कह के। हां करवा दे अच्छा ठीक बा। करवा दे। ए बबुआ हाँ भैया ठीक से देख खेत देख रहल बानी भैया कामो कर रहल बानी। आ ओकरो कह देखे खातिर ठीक कर रहल बानी भाभी। चल का कहत रहे भैया काम करे ले कहे तन तो कह दो कि करो तनी जना। बोल देले बानी हां सब बोल देले बानी तब बहनिया से ऐसो के लगन में शादी करा देबो ना भाभी। करवाने दे हम का मने वो अच्छी करे बनी सुन लिया त इहन कहियन आ कि का बतिया उधर सब भईवा बहनिया कह सके हमरो के मार खिलन का घरे। नहीं जी ए खाली कह देनी नु सुन ले जी चिंता मत करी हम करवा दे। ठीक हां अब देखी बथुआ कबर ले बनी महाराज। कहा बथुआ का बार रहल बानी। अरे उ धनिया पता हो हाँ धनिया बा माटी दे रहल बानी कबार ले कहां बानी। बथुआ कबर कोन फेंका छोड़ी रे देखी कैसा काम धंधा करत रहे कितना बढ़िया लागल। हयन तेलहन बानू जब पियर जब होई फुलाई तो ओही कितना सुंदर लागिया। हां ठीके कहत है। गेहूं हमनी के ठीके भइले ना। देखत नहीं कि सब बढ़िया रखी हरी भइल बा। देखत हई सोचत ई तनी पटा दी देखत कौन चरवा देले बा हो गेहूंवा। आ ये जने कौना के गाय भैंसे में आके आए खोल देता रे सब। हई देख ना कैसे कैसे गेहूं बनी हम देखत रू। देखी ना काम धंधा करत रहे सब बेटा पतो कितना नीमन लागल। परिवार हमनी के जानत रू बहुत खुशहाल बनी हमनी के बहुत नसीब वाला बन जा के ऐसा परिवार बा बा। तनी भगवान सब के ही ऐसन हम बड़ा खुश रहिला देख के। जानलू दोनों बैठ के काम धंधा करत रहे से अपना में कितना खुश रहत रहे से तनी मनी नीमन लागता। भगवान सब कोई के ऐसन परिवार छोटका बबुआ के बुझाए एक बड़ी माने लगता दुनिया के लइका लेखा कहे लग। अब एगो इहे लागल बा जीव में कि ओकर बियाह शादी हो जाई। आशा रुकर जाइला ओया बुचिया फोन कइले रहे कि भैया आवन ना एगो लड़की बिया पता लगैले बनी। अच्छा जाइब हम रुका जाइब अब खरमास बाद जाइब। अच्छा अच्छा तो अब खरवास में कौ दिन रह गइल बा अब 4 गो दिन रह गइल बा। जाइब उहो बच्ची बा भौजैया से घुलल मिलल रहे। ठीक है कहत ओ करत एगो बहिनिया बढ़ले बिया। अच्छा वो करे थे करवा दिया ये में का बा जब बड़े बहन ओकर इतना बढ़िया बिया तो खराब थोड़े होई दोनों बहन मिलजुल के रहिए तो आप 4 गो बथुआ के बाद जाए खेतवन से ना छोड़ दो कबरले हुई तारा खाए पानी के फेर तू कई सब करत ऐसा तो तू काहे के
हमनी के घूमे फिरे के टाइम बच्चा अब तारा खाए पानी के चिंता में तू काहे पड़ ये नु हमनी के बा घूमे फिरे कनु बा दोसर का बा खइला पियला घूमला फिरला के हमनी के सुख संपत्ति अब सब भगवान सब भर ले लेबे अब एगो इहे लागल बा कि छोटका के शादी हो जाई हम तो कैसे नी कहनी फीकी हो जाई हम तो कैसे कहनी कि भौजैया के बहिनिए से ते अरे सलाह ले ली कि का कहता ई सब तू देखले बनु तहार ठीक लागेले हमरे एगो ठीक लगला में ना नइखे नु ओकरो ठीक लागे के नु चाही करो तो तू न बतिएबू कि हम बतिएबो कैसे का है रुआ बड़का से नइखे बतिया सकत अच्छा हम पूछब आई तो चली ठीक बा चली घरे हां हाँ उन लोग के घूमे फिरे दो हमनी के करल जाओ हमनी के करम जा तो हमनी के खाइन जा उन लोग तो मर हर जाई सही बात बा और उन लोग के सारा धन संपत्ति तो हमनी के होई और का था चलो अरे बाबूजी बारन 4 दिन के मेहमान बारन घूम फिर ली हन जे हाँ, करी हन से जाए, करी जाए, हन बाद बेचारा। बाकी सब अपने होई जाए तो बेचारा बुढ़ारी में अपन घूमस फिरत रहो तीरथ धाम करो सो हमनी के सब करल जा बुझाई ठीक बा हो ए अरे ऐसा देखो। ना एगो होने मुरई ले ली है मुरई कबार के अच्छा ठीक बा मुरई दे दे धनिया पत्ता कबार लिहा चटनिया थोड़े पीस दिहा अच्छा अच्छा ठीक बा ठीक ठीक बा ए बबुआ हाँ भैया बाबूजी माई अइला हम लोग की ना अभी हियां नहीं अभी कहाँ अइलन हन आई हो घूमे दी हाँ, घूमे गेल बारन कल, हाँ। घूमे दी अरे अच्छा। उन कम ना घूमी लोग त कब घूमी हां तब का घूमे दे। हां अरे हमनी के नुआ करे के बा हां हां तो हमनी के करी जा छोड़ी ना उ लोग के का दिक्कत बा ना जी वो सब तो 4 दिन के मेहमान बारन जे घूम फिर ली हन अपने दोनों भाई के आ भाभी के सब के रहे के पड़ी उ लोग के अब तीरथ धाम करे के भेजल जाई अब की आवत लोग नु तो कहल जे कि हरिद्वार में जाके शंख बजावो आ रामायण करल होई जा बुझाई ठीक बा ठीक बा ठीक बा हमनी के हाँ। सब से मार लेवल जाई ठीक बा अपन जाके उजे शंख बजावस लोग रामायण करस लोग आ प्रसादी उजे से भेजी लोग हमनी के खाइम जा ठीक बा हां आ ओसो के साल चित्रकूट भेज दे के बा उनका के हां हां खूब घूमे देवे के बाकी हो जी बूढ़ के शरीर बा जे तीर्थ धाम कर ले हन से कर ले हन आ तो भैया से पैसा मांग ले हम पैसा मांगिए के दे वैसे ही जाई लोग नहीं बड़का भैया दीहन पैसा आ जी देखी ना हई का जाम गइल बा जी हई और छोड़ दा उ धनिया पत्ता बा ई धनिया पता लौकता जी नहीं जी जंगल बा कौन जंगल बा जी हम तो नहीं पहचान रौरो एकदम लड़की के झाका झुकत ई सब एथी हो गइल बा रूप हां कितना समय भर रौरो मने आंख मोटा गइल बा ना लड़की के देखत देखत जानी ला काहे बोल देले बानी भाभी अरे बाबू आ गइलन और देखी ना बाबूजी माई आई देखी बाबूजी माई आ गेलन जी देखी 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 जी जाई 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 जी आइए आराम से धीरे धीरे आइए गिरम ना हमारा काम करे के जरूरत बा अरे भाई धोतिया संभारी भाई अब चिंता नहीं के करे के माई बाबूजी के चिंता नहीं के करे के हमनी के बानी जानू अब भगवान के महिमा बा देखत तारू खूब मेहनत करम जा खेत में अपन काम बा जितना मेहनत होई उतना काम होई ए अपन बाबूजी हई देखत तनी नु बाप रे कोते कोते देखिए आलू बैठ गइल बा देखत तनी आलू अब लोग सब के चिंता नहीं के करे के आलू ना है बेटा का हो? आलू ना है उ ओकर लतर है नीचे आलू बैठेला हां त माने आलू ही का लौकत रुए हां हां बढ़िया से देखी हमनी के घास निकाल देले बन जा और वो सब चिंता मत करी जा जाई जरूर सब हरिद्वार चाय रिजर्वेशन करा दी माई बाबूजी के हरिद्वार भेज ठीक बा ए भैया हम जाते हैं अब माई के बाबू के रिजर्वेशन करा देते हैं और चल जाइए मगध से करवा देते हैं पैसा ले बनू अब पैसा तो घरे पर न ले ले हाँ, चल के ले लिया। घरे चला लोग हम बिया के जा तनी के रखे ठीक नो हां चलो तू हमनी के आवत नहीं जा चलो ठीक बा माई जाई जाई बाबूजी आराम से चल जाओ मिला तो लोग हो हाँ ये सब काम करके घर आ तेरा बाबूजी के बढ़िया से ले जाई माई बबुआ तो देख लिया अपने ठीक बा हम ठीक बा बाबूजी आइयो दादा इने काने कौन है कबार देले बा हो अरे देखो कोई आयल होई ई सब जड़ी लौके लगले दादा ए जल्दी चलो लोग हो रात हो गइल घर हूं खाए बना के देवे के माई बाबूजी के पड़ी ए हाँ बबुआ, जी चलो जा हाँ भैया मेरा लगता कि जानवर वानवर आके गिरा देले बा ठीक कर दिए रे ठीक चलो बा जा भैया घर, आयल चलो। होई चलो घर चल न तो भैया से बोला ना हमरे पर तो खिसिया जाई हन का? घर है खाना उना बनाई तब माई बाबूजी खाई लोग हाँ ठीक बा सबरे ही से निकलो ठीक बा, चलो, चलो, चलो। धनिया पत्ता मुरैया ले ले लू हां ले ले बानी चलो ना तार
धनिया पत्ता चल चल बबुआ चल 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 ठीक बा चल भैया धनिया पत्ता खइहा खाली धनिया पत्ता मुरई खात खात यही से मोटात बड़ा देखो चलो चलो जल्दी चल प्रणाम माई प्रणाम बाबूजी खुश रहो भगवान कल्याण करस हाँ खेत उत के काम बढ़िया से हो गइल बाबूजी आ जितना घास पताई रहल ओमे जामल सब कबार उबार के धो देनी है जा आ बढ़िया से कोण उड़ के आलू के भीरी बैठा देनी है जा आलू बड़ा बढ़िया बढ़िया भइल बा बड़े बड़े हमारा लोग के खुश देख के तो हमनी के मन खुश हो गई। हाँ लेकिन एगो बात माई कही बाबूजी कही एगो बात कह ना का कहता बाबूजी अपन छोटकू रहले हनु हाँ हाँ तो हमरो घरे एगो बहिन बड़ी छोटकी अच्छा हमरा से तो सोचत रहनी कि उनकर से बियाह करवा देती जा काहे से कि वो सुंदर बढ़ले बियाह आ वो छोटकू सुंदर है बाड़े अबे से निमन का हो सकेला जब घर के बड़ पतो हो तो तू मालिके नु बाई तारो तब सोचे समझे के हक बा माई कल फोन कइले रहे कहलस नु कि अपन सास आ ससुर से बतिया ली है तनी कि एक ही घर में तू लोग के बियाह कर देम तो दोनों बहिन रहिया जा मिलजुल के अपन रहिया जा खुशहाल रही परिवार दोनों बेकत मिल के अपन करिया जा दोनों बहिन का कहत नहीं रवा अब ये कनिए के तो खुशी में हमनी के खुशी बा हो अरे लड़की देखल सुनल बढ़ले बिया जानल बढ़ले बिया तब का मने थी करे के बा ठीक बा कह दिया ना तो हम सोचने कि पहले माई बाबूजी से पूछ लेम तब जाके माई से फोन कर देम कि ना वो लोग राजी हो गए लोग तो ठीक है बा तो बढ़िया दिन भर देख के का मुहूर्त निकलवा दिया बियाह शादी के ए माई एक ही दिन में ना कल जाई कौन ना दियई एक ही दिन में कह दियई ना ना ऐसे ना होई हो हम शौक साधा से बियाह करब तो अब एगो छोट लड़का के करे के बा कहू नए नए नौकरी धइले बैंक में कह है कि हम करेंसी लेके लुटाई हैं इस सबक श्रद्धा धैले के धैले रह जाई मंदिर ना संदिर बाबूजी से कहा सुनो कि हमरा घरे कोई करे वाला नहीं खे एक सरुआ बा तो ऐसे माई बाबूजी कहला लोग कि एक दिन में ना निपट दी जल वो जाई लड़का के हमारा बड़ी शौक साधा छोटका भाई के बियाह के ऐसे ना होई उ कहेला कि जानत नहीं क्या कहेला कहेला कि लवंडा के मुंह में रुपया अच्छा चलिए जो रउआ सब के जोन बात हुई रंगीला तो मिजाज के हो। का बाबूजी का क्या हो? बात होता बड़ा खूब नजर आवत रह लोग बा बियाह छोटका शादी के बात चलत रहे हो के कर छोटका छोटकू के के अरे बहुत अच्छा हुई कहा ए जी देख ले बानी नु हमर छोटकी बहिनी के हाँ कैसन जोड़ी हुई उनका बहुत सुंदर तो वही कहनी है कि माई से जाके कर दो जब बियाह। बतिया ले अब तेही नु मालिक बारस घर के तोरे ऊपर नु सब बा अरे चल जाइन जा हमनी के दोनों आदमी जाइन जाके जा देख बतिया के लें जा देख रस तोहनी के नु अब अपने से करे धरे के बा हमनी के तो अब उम्र देखते बा अब तू ही लोग नु बा मालिक ए जी तो हमरा के नैहर पहुंचा देम आ हमहू ओने शादी बियाह के तैयारी कर देतनी अपन बहिन के आ रउरो माई बाबूजी मिल के एने छोटकू के तैयारी करी माने तू अपन माई ही तैयारी करबो हिया के तैयारी करी हिया देखबू नु तो कोई करे वाला नहीं खेनु के करी अरे हुओ देख लिया हियो देख अरे लिया बोर बोला हटा आयन बान सब हम ही करीला जाइला तो अच्छा ठीक है बा तिलक में जैसे जाई है आ बारात के साथे साथे ओने से चल आई तब तो ठीक है बा ठीक बानू हाँ एकदम बहुत बढ़िया तो बा। पक्का न हो गई हाँ, हाँ, चलो हाँ। हमरो बहिनिया जिनु तो हमनी दोनों मिल के अपन खुशी से रहल जाई हमारा हाँ, तो- काम चल आ एने खेतों में हमनी के दोनों आदमी काम करके बढ़िया से अपन रहल जी मिलजुल के ठीक बा हाँ तो चलल जाओ अच्छा, ओकरा बाद ई लोग के भेज देवल जाई बाहर घूमे घूमे खातिर हाँ तीर्थ तीरथ वगैरह। धाम अपन करत रही लोगन मंदिर के अपन लागल ठीक रही रही नी माई कहनी ना कि हमरा के मथुरा जी घुमा दी त कहत रे बाप कि लोन लेके तारा के मथुरा जी घुमाई अरे हतना संपत्ति काहे के बा कि लोन लेवे के बा का जरूरत बा ना, सब ना, लागत सब कोई के देखा ही से हम पूछा ऐसे तनी तार के घुमा ए दिया जी काहे हम चिंता हम पूछा करता तनी माई नहीं खी जाता बाबूजी ऐसे नहीं खन जातनु कि हम अकेले बानी घर में छोड़ के नहीं खेलो जाए दे अरे बियाहवा बात चल जाइए लोग हां वो आज ही हाँ? तमनी के तुको मेरा रम जानू घर में हमनी के अपन चल जाइयो संभालम जा खेत ठीक बा वो अपन खाना संभारियन चली तो ठीक ठीक बा रही फाइनल नु। हो गइल बियाह हाँ, नु। ठीक है बा बाबूजी ठीक बानू तू ही अब तक तू ही फाइनल कर देला तो हम का कही तोहरे लोग के खुशी में सब बाटे हो माई तहार पूछ लो माई खुश बाई नो माई तो खूब बारी हाँ, इकरा तो भेज बस दी नु हम इकरा खुश घरे बानी बबुआ हम खुश बानी ठीक बा नु? खूब खुश ठीक है बा बानी बढ़िया मुहूर्त देख के आ देखा का कहे के बा ठीक भाई लोग से कह तो दो देखनी नु हमने के वीडियो की हमने के ऐसे ही खुशहाल रहे के बाद सब परिवार मिल के आ बूढ़ पुरानिए बानू तो उनकरा के तीरथ धाम करे खातिर भेज दी
अरे उनकर उम्र बाटे उनकरा के भेजी, अब हमनी के मिलजुल के करे के चाहिए। तो ऐसे ही बनल रही हमनी के ही एटीएम फिल्म चैनल के रुआ सब देखते रही, कमेंट करी, शेयर करी, लाइक करी और बेल घंटी जरूर बजाई। रुआ सब के बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम।